तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नया ब्लॉग पर, सीजी ब्लॉग मा, यूट्यूब चैनल मा, सीजी ब्लॉग मा स्वागत हे और जोहार। तो संगवारी हो, देखो, आज हमन गैस ल ऊपर में रखे हैं, ये देखो, अब पूरा मैं ह किचन ला चेंज करने वाला हूँ। बहुत दिन हो गइस नीचे बैठे बैठे। कूलर ला हमन ला देने पा, अउ मैं बनावत हूँ। अच्छा, ये देखो, बन गे चाय जी। लागत हे संगवारी हो, है ना? तो एमे भी मोला कुछ करना हे करा, मतलब कि कुछ करे के मतलब संगवारी हो, मोला तो कुछ कुछ रखना हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नया ब्लॉग पर, सीजी ब्लॉग मा, यूट्यूब चैनल मा, सीजी ब्लॉग मा स्वागत हे और जोहार हे संगवारी हो। तो जैसे के संगवारी हो, आप मन देखे कल कि हमन आत हन इहाँ, है ना संगवारी हो, बता नहीं पाए हमन जल्दबाजी, मतलब कि कुछ काम रहिसे, काम की वजह से हमन आ पाएन, लेकिन वो काम नहीं हो पाइस संगवारी हो। तो हमन आ गए हन अभी फिलहाल सरगांव आ चुके हैं, है ना। तो मैं बाबू के वीडियो बनाहूँ कहत रहें, सोचत रहें, लेकिन बना नहीं पाए वीडियो, काबर कि ओ सोइस का जी, नहीं, जागत रहिसे। तो मैं सो के उठे हूँ 3 बजे, 3:30 बजे, तहे रावी जी चल, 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 कहिस संगवारी हो। उठे हूँ, थोड़ा सा तैयार है, कंघी वंघी करे, ओकर बाद सीधा स्कार्फ स्कार्फ बांध के निकल आए हवन। तो कोई ला देखा भी नहीं पाए हूँ। मैं तो ये भी भूल गए रहे कि मोर मोबाइल पर्स में है कि नहीं है, ये भूल गए रहे संगवारी हो। त आधा बीच में कहा था मोबाइल पकड़े हो कि हरदम मैं भूल जाता, जब भी मैं आथन ना या फिर जाथव मैं हा, त ये गाड़ी चलत रहिथे तभे मैं मतलब कि देखथव, चेक करथव कि एमा मोबाइल है कि नहीं है। बहुत डर लागत रहिथे मोबाइल छूटी हो, छूटी हो कहिके, लेकिन नहीं छूटिस हे संगवारी हो, मोर पर्स ही म रिहिस हे, त मैं वीडियो बनाए हूँ, आप मन ल दिखाए हूँ। अउ हमन आ गेन सरगांव, जैसे कि आप मन ल दोबारा फिर बताए हूँ, अउ बतात हूँ कि हमन आ गेन सरगांव। तो बस संगवारी हो, आ गे हन। अउ आए के बाद यहाँ दीपावली के धमाका चलत हे, मतलब कि वीडियो यहाँ मतलब कि फटाका वटाका फूटना स्टार्ट हो चुके का संगवारी हो। 10 दिन, 12 दिन बाद के बाद तो दीपावली आ जाही ना, फिर दीपावली में जाबो संगवारी हो घर। तो अभी तो फिलहाल हमन इहें रहिबो अभी, है ना। तो आगे जो भी ब्लॉग रही आप मन ला जरूर दिखाहूँ, आप मन ला मिलही संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, जेमन फर्स्ट बार मोर चैनल ब्लॉग ला देखत, तेमन जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो संगवारी हो। तो संगवारी हो, जल्दी से जल्दी मोर चैनल में जाके आप मन सब्सक्राइब कर दो, वीडियो अच्छी लगी तो शेयर भी कर दो। तो ऐसे ही आप मन मोर ब्लॉग में बने रहो संगवारी हो, है ना। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो आप मन। अउ तो चलो बाद में मिलबो, है ना, अभी काम करना है। ये देखो संगवारी हो, कपड़ा लत्ता धोए हूँ, बेडशीट वगैरह भी धोए हूँ, चादर ला धोए हूँ और सब चीज ला धोए हूँ। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो और ऐसी ही वीडियो ला देखो आप मन, है ना। तो संगवारी हो, देखो, आज हमन गैस ल ऊपर में रखे हैं, ये देखो, अब पूरा मैं ह किचन ला चेंज करने वाला हूँ। बहुत दिन हो गइस नीचे में बैठे बैठे बनात रहे हो खाना सब्जी, अब पूरा चेंज करने वाला हूँ। लुक्स कल ले पूरा चेंज हो जाही संगवारी हो, काबर कि मोर लुक चेंज करना है। अउ एती बार जो कूलर है संगवारी हो, रूम में सोथन ते रूम में, अब ठंडी आ गई, तो मैं सोचत हूँ ये रूम में करना चाहिए। तो मरावी जी वही व्यवस्था में लगे हैं, और मैं मरावी जी के लिए देखो का बनात हूँ संगवारी हो, चाय बनावत हूँ, और मोरो लिए भी चाय बनावत हूँ ना भाई। तो संगवारी हो, देखो का करत, लेके आत हस का जी। तो देखो संगवारी हो, कूलर ला हमन ला डरेन पा, अउ मैं बनावत हूँ चाय। ये देखो, बन गे चाय जी, बन चुकिस हे। देखो चाय बंद कर के चूल्हा ला बंद कर देवत हंव। अउ आगे हे संगवारी हो, ओ पार सामान मन आगे हे। अउ का कहिथे, देखो दे, अब ए जगह मस्त अउ हे अम्मा। ये देखो, एकदम हेल्ला लागत हे संगवारी हो, है ना। तो एमे भी मोला कुछ करना हे करा, मतलब कि कुछ करे के मतलब हे संगवारी हो, मोला एमे कुछ कुछ रखना हे, है ना। तो मैं एला खाली करवाए हूँ, तो मोला अच्छा भी लगत हे ये जगह हा, है ना। इतना खाली हो गे संगवारी हो, देख सकत हो। एमे बैठ सकत हो, पर मैं एमे बैठे के नहीं रखंव संगवारी हो, है ना। एमे मैं कुछ रखना चाहत हूँ, सामान वगैरह, वो चीज रखूँ। तो संगवारी हो, ये देखो, थोड़ा सा मैं घर ला बना दिए हंव गार्डन। ये देखो, कैसे लागत हे गार्डन, है ना। तो संगवारी हो, चलो आज के ब्लॉग बस अतने तक ही रही संगवारी हो। संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगी तो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। और पहली बार देखत हव तेमन बिल्कुल भी सब्सक्राइब कर दू, छोड़ू मत चैनल ला जाके, है ना। तो संगवारी हो, चलो आज के ब्लॉग बस अतने तक रही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।